गुड इवनिंग दोस्तों, कैसे हैं आप सब? मैं ऐसा सोचती हूँ कि आप सब अच्छे होंगे और मैं जूली बाखला आप सबों को कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल में आप सबों का स्वागत करती हूँ, अभिनंदन करती हूँ। और आज मैं आप लोगों के सामने बीएड कोर्स में जो आप लोगों को यूनिट प्लान, लेसन प्लान बनाने को कहा जाता है ना, तो आज पहले मैं आप लोगों को बोली थी कि मैं आप सबों को बीएड का जो कोर्स है, जिसमें कुँड़ुख़ भाषा का जो सिलेबस है, उसे मैं पढ़ाऊँगी, उसमें जो कुछ भी काम किया जाता है, वो मैं आप सबों को बताऊँगी, ऐसा मैंने कहा था। इसीलिए आज मैं आप लोगों के सामने यूनिट प्लान लेकर के आज का टॉपिक में आई हूँ। दूसरे दिन आप लोग अगर कहिएगा, तो मैं आप लोगों को लेसन प्लान बनाना भी बताऊँगी, किस तरह से बनाया जाता है, उसके बारे में। तो आज हम जानेंगे यूनिट प्लान किस तरह से बनाया जाता है, ठीक है। ये मैं खुद का बनाया हुआ यूनिट प्लान को आप लोगों को दिखा रही हूँ और मैं ऐसा सोचती हूँ कि आप सबों को मेरा यूनिट प्लान पसंद आया हो या तो फिर ना भी पसंद आया हो तो वो बताइएगा, और आप लोग किस तरह से बनाते हैं वो भी मुझे बताइएगा, ठीक है, ताकि मैं भी आप लोगों की तरह जान पाऊँ कि हाँ, राँची यूनिवर्सिटी में भी अन्य कॉलेजों में किस तरह से यूनिट प्लान बनाया जाता है, ठीक है। तो आज मैं Ursuline women's teacher training college का कुँड़ुख़ विषय का यूनिट प्लान किस तरह से बनाया जाता है, उसके बारे में आप लोगों को दिखाना चाह रही हूँ और बताने जा रही हूँ, ठीक है। तो सबसे पहले हम फ्रंट पेज को देखेंगे कि किस तरह से उसे कवर किया जाता है, कैसे उसमें name, roll number, subject, unit plan, session लिखा जाता है। उसके बाद हम अंदर चलेंगे, किस तरह से बनाया गया है, ठीक है। तो देखिए, सबसे पहले हम क्या लिखे हैं, इकाई योजना, यानी कि उसको हम कुँड़ुख़ में टीप योजना बअदत, हाँ। तो सबसे पहले किस तरह से लिखा जाता है, कक्षा, यहाँ पे हम हिंदी से लिखे हैं क्योंकि हमारे यहाँ टीचर्स नहीं है तो उसे समझने में दिक्कत होती है, इसीलिए मैंने यहाँ हिंदी से लिखा है, ठीक है। तो कक्षा, कक्षा को हम कुँड़ुख़ में तूड़ कहते हैं, हाँ। तो कक्षा 10वाँ का है, ये विषय कुँड़ुख़ है और इकाई क्या है, मतलब कौन सा, क्या कहेंगे, कौन सा साहित्य से मैंने लिया है, वो गद्य साहित्य है या पद्य साहित्य। तो वहाँ इकाई में यहाँ लिखा गया है कि ये कहाँ से लिया गया है, कविता भाग से लिया गया है। कविता को हम कथडंडी कहते हैं, हाँ। तो मैंने इसे कथडंडी खंधा से लिए हैं, इसीलिए मैंने उसे कथडंडी खंधा लिखा है, ठीक है। उसके बाद उप इकाई, मेरा चैप्टर का क्या नाम है, तो आद रई सोना बेड़ा, हाँ, और नामे अदी ख़ोख़ा लिखना मनी, हाँ, तो एन इया नामे लिखचका रअदन जूली बाखला, ठीक, और क्रमांक यानी कि रोल नंबर। और एरा इज्जु बेड़ा समय चिचका रई, समय 35 मिनट गही और पूर्णांक 30 नंबर गही एन कमचका रअदन, हाँ। तसे इज्जु लिखना रई, एन्देर एन्देर उद्देश्य लिखा गे मनी अदिन, हाँ। तो पहला रई उद्देश्य एवं व्यवहारगत परिवर्तन, मतलब कि टीप यूनिट नमन एन्देर लूर चिआ लगी और नमा व्यवहार नू एन्दरा एन्दरन परिवर्तन बदलअना रई अदी गही पत्त नू नमन इसन टूड़ना रई, हाँ। तो पहला ज्ञानात्मक उद्देश्य यानी कि लूर ख़ोंड़ना जोक्खा, मतलब कि नाम लूर एन्दरन ख़ोंड़आ ओंगदत अदिन, हाँ। तो पहला एन्दरा रई, बचतऊ खरा लूरगरिया कथडंडी पाड़ुस डॉक्टर हरि उराँवस गही पत्त नू दव ती अख़आ ओंगोर अदिन आद एन्दरा तिंगो, हाँ। बचउर खरा लूरगरिया कथडंडी पाड़ुस डॉक्टर हरि उराँवस गही पत्त नू दव ती अख़आ ओंगोर, हाँ, पहला। और दूसरा, बचउर सोना बेड़ा गही महबन दव ती अख़आ ओंगोर, हाँ। और तीसरा, बचउर जिनगी ता दव नलखन नन्ना गही चिहुट ननोर, हाँ। और चौथा, बचउर कथडंडी ता मूली कत्थन दव ती अख़आ ओंगोर, हाँ। तो ईद एन्देर ज्ञानात्मक उद्देश्य नू चइल बरचा लूर ख़ोंड़ना जोक्खा, हाँ। अक्कु दूसरा ग्राह्यात्मक उद्देश्य एन्दरन ग्रहण ननोत अदिन, हाँ। तो एन्दरा बचउर नू मेन्ना गही सवंग बढ़रओ, ईद ग्राह्यात्मक उद्देश्य नू पहला बरओ, हाँ। तसे बचउर नू बकमोड़ा ख़ोंड़रओ, बकमोड़ा यानी कि शब्द गही भंडार मनो, हाँ। तसे तीसरा एन्देर रई, कत्थाइन गही आइनन बुझुरआ ओंगोर, कत्थाइन गही नियमन अख़ओर बुझुरओर एन्ने बाचका रई, हाँ। और एन्देरा बचउर दौ ती बक्कन फुरचआ गे हूँ एन्देर ननोर सिखरओर, हाँ। तसे रई सद्वृत्त्यात्मक उद्देश्य, इया एन्देरा बरओ अदिन, हाँ। बचउर नू कत्थडंडी टूड़ना पाड़ना गही सवंग बढ़रओ, मतलब आर एन्देर तंगआ नू एन्देरन सिखरओर अदिन इया बाचका रई, हाँ। तसे दूसरा रई बचउर नू बेड़ा गही महबन अख़अर अदिन खोजर नलख नन्ना गही मने कुन्दरओ आर गही जिया उल्ला, हाँ। तसे तीसरा रई बचउर चेड़ा परिया ती जोंख़ परिया ता बेड़न दौ ती बुझुरअर दरा आ बेड़ा नू दौ नलख नना ओंगोर। काहे कि एंग्है टीप जे रई आद एन्देर सोना बेड़ा रई, तो टीप ती इसन एन्देरन ग्रहण ननोर अदिन बाचका रई, हाँ। तसे चौथा, बचउर नू तंगआ उलई चलई बेड़ा नू तंगन सम्हड़आ दौ आल बनओर, यानी कि एन्देर किशोरावस्था जे मनी आद एकासे उलई चलई, मतलब कि एन्देरन बओत अदिन। मतलब औंदा आर गही जे घोखना गही जे सवंग रई आद एन्देर पुख्ता मा रई, मुन्दा एन्देर अदिन बढ़ियर नन्ना रई और तंगअन सम्हड़अर की दौ आल बनआ गे आलरिन चिढ़ुट नन्ना रई, हाँ। कौशलात्मक उद्देश्य घ नंबर नू, हाँ, कौशलात्मक यानी कि एन्देरन नीन निंग्है उल्ला उइया लगदय इदिन, हाँ। तो पहिला एन्देर बचउर कत्थडंडी ता रासिन, मूली कत्थन अरा गुद्दा कत्थन दौ ती बुझुरआ ओंगोर। एरा पहिला नू एन्देर बआ लगी, हाँ। अक्कु आगे एरोत नाम। दूसरा, कत्थडंडी गही मूली कत्थन अरा गुद्दा कत्थन मेद्दो नू उइया ओंगोर एन्ने बचउर, हाँ। कत्थडंडी ता मूली कत्थन बुझुरअर दरा तंगआ बक ती अदिन तेंगा ओंगोर। कत्थडंडीन बुझुरओर ता मला अदिन तंगआ बक ती तेंगा ओंगोर अदिनिम इसन बाचका रई, हाँ। बचउर बेड़ा गही महबन बुझुरअर बेड़न तंगआ जिनगी नू दौ ती कड़तओर, हाँ। एरा इसन मंजा केरा, एरा दूसरा नू एन्देर बआ लगी, हाँ, उप इकाई तथा परिचय। उप इकाई जे रई, अदी गही नमा एन्देर परिचय चिअना रई, हाँ। तो पहिला नू बरओ बचउर पाड़ुस गही पत्त नू अख़आ ओंगोर। हाँ, दूसरा एन्देर रई ई कत्थडंडी ता मूली कत्थन दौ ती अख़आ ओंगोर, हाँ। तीसरा रई कत्थडंडी गही मूली कत्था गही पत्ता लग्गो। मूली कत्था, कत्थडंडी एन्देर मूली कत्थन तेंगा लगी अदी गही पता लग्गो, हाँ। एरा तीसरा, उप इकाई अध्यापन बिंदु। जे अदी गही एन्देर अध्यापन बचना गही जे बिंदु रई अदिन इसन तिंका रई, हाँ। तो इदी गही रई पहला, ई कत्थडंडी गही पाड़ुस डॉक्टर हरि उराँवस तलदस। पहिला, हाँ। दूसरा ई एन्देरा रई, ई कत्थडंडी नू पाड़ुस सोना बेड़ा गही महबन तिंगा लगदस, हाँ। तीसरा, बचउर नू बेड़ा गही महबन बुझुरआ गे सवंग कुन्दो। चौथा, बचउर दौ ती बआ कछनखरआ गे सिखरओर, हाँ। एरा, चौथा नू बरओ अक्कु शिक्षण सहायक सामग्री। ई टीपन एन बचतआ गे एन्देर एन्देर आल आलो गही एन्देर सहड़ा होओन अदिन इसन नमन टोड़ा गे मनी, हाँ। तो पहिला मॉडल, चार्ट, मानचित्र, वीडियो, मानी नमूद, हाँ। और हूँ नीम होआ ओंगदर, लेकिन एंग्है जब एन कमचकन तो एंगा गे इबड़ा नमूद एदआ गे एन्ने ख़क्खरा, हाँ। तो एरा पाँचवा नंबर नू शिक्षण ज्ञानार्जन क्रियाएँ तथा अनुभव, यानी कि अक्कु नाम एरोत अध्यापक क्रियाएँ, मतलब बचतऊ गही नलख। इसन एन हिन्दी तिकिम टूड़का रअदन, एन्देर नाका एंगन हिन्दी तिकिम इबड़ा हेडलाइनन टूड़ा गे बाचका रहचर। मुन्दा अध्यापक क्रियाएँ, यानी कि बचतऊ गही नलख मनो इसन, हाँ। एरा, बचतऊद खुसमार नुम बचड़ा कुड़िया नू कोरओ। पहिला, बचतऊ गही एन्देर नलख मनो अदिन इसन बअना रई, हाँ। दूसरा, टीप नू बरआ गे टीप ती जुमुरना मेन्ता मेनो, यानी कि नाम जैसे नन्ना हिन्दी गुट्ठी नू बअदत मला प्रस्तावना के प्रश्न, तो इदिनुम इसन बाचका रई, टीप नू बरआ गे टीप ती जुमुरना मेन्ता मेनो, हाँ। कत्थडंडिन दौ ती बछओ, अदी ख़ोख़ा जे एन्देर मनी अदिन नाम बअदत हिन्दी नू। याद मा बरआ लगी, यानी कि मिस्ट्रेस एन्देर, मिस्ट्रेस चाहे मास्टरस एन्देरन बछओस अदिन, हाँ। तसे चौथा, कत्थडंडिन बछउरिन पाड़ा गे बओ, मतलब कि एन्देर अनुकरण वाचन जे मनी मला, अदिन इसन कत्थडंडिन बछउरिन पाड़ा गे बओ, यानी कि बछउर एन्देर अनुकरण वाचन ननोर, एंग्है बचचकन आर मेनोर तसे ताम बछओर, हाँ, तो एरा। बछउरिन जिया जिया नू बछआ गे बओ, यानी कि हुरमी पढ़ाई मनो कालो अदी ख़ोख़ा एन्देर, मतलब तंगआ ती बुझुरआ गे ओंघोन बओ अदिन हूँ टूड़ना मनी, हाँ। एरा कत्थ चौथा रई, सॉरी, छठा रई, कत्थडंडी गही, कत्थडंडी गही भावन, मतलब भाव, हाँ, यानी कत्थडंडी गही भावन गुद्दा कत्थन तिंगो बुझाबओ, यानी कि कत्थडंडी गही जे एन्देर गुद्दा कत्था रई, एन्देर भाव रई, अदिन आद बुझाबओ, हाँ। तसे एन्देरा सातवाँ नू ओत्था बकन बेद्दा गे बओ, ओत्था बक, भारी शब्द को वो क्या कहेंगी, खोजने के लिए कहेगी, हाँ, और उसे समझाएगी, हाँ। तसे और एन्देर रई आठवाँ नंबर नू कत्थाइन गही आइनन तिंगो, यानी कत्थाइन गही नियमन तिंगो, हाँ। नवा, बचतअना आलो गही सहड़ा ती कत्थडंडी गही मूली कत्थन तिंगो, यानी कि शिक्षण सामग्री, शिक्षण सहायक सामग्री ती आद एन्देरा टीपन बचतअना गही एन्देर ननो, दौ कमओ, हाँ। तसे एन्देरा रई, तसे 10वाँ रई, पाड़ुस गही पत्त नू तेंगो, पाड़ुस गही पत्त नू हूँ तेंगो, हाँ। 11 नंबर। कत्थडंडी गही आधा खंधाता मेन्ता मेनो, यानी खंडावृत्ति गही मेन्ता नाम मेन्दत मला दूसरा विषय नू, अन्नेम कुँड़ुख़ नू हूँ मेन्ना मनी, हाँ। तसे 12 नंबर नू रई, बचना कुड़िया ता मेन्ता, यानी कि नलख चिओ, कक्षा कार्य नाम चिदत मला तो कुँड़ुख़ नू हूँ चिअना मनी, हाँ। तसे लास्ट रई, एड़पा नलख चिओ, यानी कि बचतअर की मुंजदम होले एन्देर, एड़पा नलख चिदत मला गृह कार्य तो इया कुँड़ुख़ नू हूँ चिअना मनी। तो अक्कु नाम एरोत, ख नंबर, छात्र क्रियाशीलन बचउर गही नलख। हाँ, बचउर गही नलख, छात्र क्रियाशीलन। बचउर बचतउन मुंजरा ननोर, एरा बचउर बचतउन मतलब मुंजरा ननोर। उत्तारा ख़क्खर ओक्कोर कालोर। तीसरा, बचउर टीप ती जुमुरना मेन्ता गही उत्तारा चिओ। सड़ा ओथरअर बचओर, चुपे रअर मने मने नू बचओर, हाँ। ओत्था बक गही मनेन पुथी नू टूड़ोर। श्याम पट नू टूड़का महबा कत्थन पुथी नू टूड़ोर, हाँ। बचतअना आलो गही मूली अख़ओर अरा बुझुरओर। मूली कत्थन बुझुरना गही चिहुट ननोर, हाँ। और 9वाँ नंबर, मेंजका मेन्ता गही उत्तारा चिओर, यानी कि असन जे नाम एन्देर बाचकत का छात्र शिक्षिका क्रियाशीलन, यानी कि बचतऊ गही नलख, बचतऊ एन्देर एन्देर नलख नन्तो बचउर अदी गही मेन्ता मेनोर अदिनुम इसन तिंका रई, हाँ। एरा मुंजा नू मूल्यांकन, हाँ। एरा एन्देर बचतऊ टीप ता मूली कत्थन तिंगो, मूल्यांकन अक्कु मना लगी मुंजा नू एन्देर निष्कर्ष नू एन्देरा बचतऊ टीप ता मूली कत्थन तिंगो, टीप नू एन्देर मूली कत्था रई अदिन तिंगो, हाँ। बचउर गही मेद्दोन नलख नन्ता गे मेन्ता मेनो, यानी कि आर एन्देर पुनरावृत्ति मन्ना बओत चाहे, मतलब इन्द्रिम इन्द्रिम मेन्ता मेनर की ख़द्दर एन्देरन बुझुरर मल बुझुरर अदिन अख़ना रई, हाँ। एरा जुक्की बक नू टूड़ना मेन्ता अरा बग्गे बक नू उत्तारा चिअना मेन्ता चिओ, यानी कि हुरमी किसिम गही मेन्ता चिओ, हाँ, जुक्की, कोहा, दिगहा, हुरमी बेसे, हाँ। तो एरा कक्षा कार्य, बचना कुड़िया ता नलख, हाँ, बचतऊ टीप ती जुमुरना बचना कुड़िया ता नलख नना गे चिओ, हाँ। एकासे नलख चिओ अदिन टूड़ना रई। तसे गृह कार्य एड़पा नलख बचतऊद टीप ती जुमुरना एड़पा नलख चिओ तनिक मेन्ना खोजना लेखा, हाँ। यानी कि इदिन नाम एन्देर बअदत क्रियात्मक, हाँ। इन्द्रिम नलख बग्गे ख़क्खरना बेसे, हाँ। तसे अक्कु नाम एरोत, हाँ। तसे आधार पत्रक, एन्दरा नाम इंग्लिश नू ब्लू प्रिंट बअदत, हाँ। इदिन आधार पत्रक, यानी इदिन नाम कुँड़ुख़ नू एन्देर, एकासे नंबर चिओत अदिन टूड़ना मनी, हाँ। तो एरा फिर इसन लिखना मनी, कक्षा 9, इदिसन गलत मंजकी रई, एंग्है गने कक्षा 10 मन्ना चाही, हाँ। एंग्है गने 9 लिखिरकी रई, एन इदिन सुधरओन। तो इदिन नीम एरके एका कक्षा ती होचका रई मुन्ध नू अदिनुम इसन लिखना रई, हाँ। इकाई, सोना बेड़ा, हाँ। एरा उद्देश्य, प्रकार, इकाई, हाँ। फिर ज्ञानात्मक, ग्राह्यात्मक, सद्बुद्धियात्मक, कौशलात्मक, फिर योग रई, हाँ। वा यानी कि वस्तुनिष्ठ और ला यानी लघु उत्तरीय, फिर नी यानी कि निबंधात्मक, हाँ। ईद मंजा केरा ज्ञानात्मक नू वस्तुनिष्ठ, लघु और निबंधात्मक मेन्ता मेन्ना रई, हाँ। तसे फिर अन्नेम ग्राह्यात्मक, सद्बुद्धियात्मक, फिर कौशलात्मक, एन्ने नू हुरमिन मेन्ता मेन्ना रई। तो एरा एकासे ब्लू प्रिंट ओक्ताना रई, हाँ। पाड़ुस गही पत्त नू, पाड़ुस गही पत्त नू एकासे मेन्ता नाम मेनोत, वस्तुनिष्ठ ओन्टा, हाँ। तसे एन्दरा ज्ञानात्मक नू, तसे सद्वृत्तियात्मक नू वस्तुनिष्ठ फिर मेन्नो, मतलब दूगो, हाँ। तो ईद टोटल इसन तीन मंजा केरा, इज्जु 1 और इज्जु 2, हाँ। तसे बेड़ा गही महबा एंग्है जे रई सोना बेड़ा, तो इदी बेड़ा गही महबा ती एकासे मेन्ता मेनो, ज्ञानात्मक नू लघु उत्तरीय नू 2 नंबर गही मेन्ता ओन्टे, हाँ। तसे ग्राह्यात्मक नू ओन्टे मेन्ता मेन्ना रई और लघु उत्तरीय नू ओन्टा मेन्ना रई, हाँ। तसे निबंधात्मक यानी एन्दरा, सद्वृत्तियात्मक नू 5 नंबर गही ओन्टे मेन्ता मेन्ना रई, टोटल 10 नंबर गही मंजा, हाँ। तसे और रई परिया गही नलख, मतलब समय, परिया गही एन्देर एन्देर नलख मनी अदी ती एन मेन्ता चिओन अदिन इसन टूड़ना मनी, हाँ। 2 नंबर गही दू ठो, मतलब वस्तुनिष्ठ, हाँ। तसे फिर वस्तुनिष्ठ ग्राह्यात्मक नू ओन्टा 1 नंबर गही, हाँ। तसे लघु उत्तरीय एकैया सद्वृत्तियात्मक नू 2 नंबर गही ओन्टा मेन्ता, तो टोटल पाँच मंजा केरा, हाँ। तसे केरका बेड़ा, बेड़ा गही जब कालो तो आलर एन्देर पस्तारोर, केरका बेड़न पस्तारना ती और फिर मेन्ता नी इसन बनो, हाँ। तो ज्ञानात्मक नू 2 नंबर गही दू ठो, फिर 2 नंबर गही ओन्टा लघु उत्तरीय, हाँ। तसे ग्राह्यात्मक ती मेन्ता मेनो, 1 नंबर गही ओन्टा, हाँ। तसे कौशलात्मक नू 2 नंबर गही दू ठो, हाँ। और फिर निबंधात्मक नू 5 नंबर गही ओन्टा, यानी टोटल 12। और इज्जु 30 ठो मेन्ता मंजा केरा। तो एन बुझुरदन का, घोखदन का नीम बुझुरकर हअन का एकासे ब्लू प्रिंट ओक्ताना रई, हाँ। तसे निर्देश, यानी कि तिगाबअना, वा ती वस्तुनिष्ठ प्रश्न और ला ती लघु उत्तरीय प्रश्न और नी ती निबंधात्मक प्रश्न, हाँ। तो एरा, तसे मइय्याँ टूड़का अतख़ा, अतख़ा पत्रक, यानी कि एन्दरा रई इसन, आधार पत्रक जे रई अदिन अतख़ा पत्रक नाम बआ ओंगदत, हाँ। मइय्याँ टूड़का अतख़ा पत्रक नू कोष्ट उल्ला मेन्ता गही गन अरा बहरी अदी गही अंक चिच्चका रई। इसन निमन एरा ओंगदर, हाँ, और मल बुझुरकर तो इदिन नीम बचअर की हूँ बुझुरआ ओंगदर। अक्कु एरोत यूनिट टेस्ट खंधा परखअना अतख़ा, हाँ। विषय फिर इसन टूड़ना रई, विषय कुँड़ुख़, खंधा कत्थडंडी, तूड़, फिर एंग्है गने गलती मंजा, ई 10वाँ ता हिके, हाँ, 9 एन लिखचका चिचका रअदन, तो नीम इसन 10 लिखके, काहे कि सोना बेड़ा कत्थडंडी 10 क्लास ता हिके, हाँ, एन बेध्यान रहचकन और एन्ने नंजकन चिचकन। फिर इज्जु समय, फिर पूर्णांक इवंदा नंबर गही रई, तसे अक्कु नाम अक्कु मेन्ता कमओत, हाँ। तो एरा तिगाबअना निर्देश एरा एन्दरा रई। पहिला हुरमी मेन्ता गही उत्तारा चिअना चाड़ रई, मतलब सभी प्रश्नों का उत्तर दे, एन्ने मेन्ता रई, मला अन्नेम इसन टूड़ना रई, हाँ। तसे दूसरा नंबर 1 ती 10 गाटी मेन्ता गही उत्तारा ओन्द बक नू चिअना रई। इदिन हूँ निमन टूड़ना रई का एकासे मेन्ता गही उत्तारा चिअना रई अदिन, हाँ। तसे तीसरा, 11 ती 15 गाटी मेन्ता मेन्ना गही उत्तारा ओन्टे चहे एंड़ बक पुन नू चिअना रई, हाँ। तसे चौथा, एन्दरा ती मनो, हाँ, 16 ती 17, मतलब बक पुन चिअना रई अरा 16 ती 17 गाटी मेन्ता गही उत्तारा पंचे बक पुन नू चिअना रई, यानी 5 नंबर गही रई तो निबंधात्मक तनिक बग्गे चिअना रई अदिन टूड़ना रई, हाँ। तसे अकय जुक्की सन्नी मेन्ता, मतलब अति लघु उत्तरीय प्रश्न इसन कमना रई, हाँ। तो एरा एन एकासे मेन्ता कमचका रअदन अति लघु गे, हाँ। तो मेन्ता एकासे रई, सोना बेड़ा कथडंडी गही पाड़ुस ने तलदस। एरा पहिला रई, एका बेड़न सोना बेड़ा बाचका रई। तीसरा, ख़द्द परिया एकासे बितरई। चौथा, चेड़ा परिया एकासे बितरई। पाँचवा, पच्चका परियन एरर जिया एन्देर ननी। डिंडा बेड़ा मानिम एका बेड़ा तली। हाँ, तसे सातवा, जोंख़ बेड़ा मानिम एका लेखा रई। फिर सातवा, आठवा, एन्दरा ना बिद्दका ती ख़क्खरई ना ढिबा ती हीन्दरई। हाँ, तसे एन्दरा 9वाँ नंबर, झरियन ता अम्म लेखा एन्दरद भुंगी। 10, मलदव नलख नना ख़ने एन्देर दुख ख़क्खरई। 9वाँ नंबर, चंदो बीड़ी बीनको आदिम रओ मुन्दा एन्दरद चइल कालो। 12 नंबर, झरियन ता अम्म लेखा नम्है समय एकासे बितरई। ईद मेन्ता हिके, हाँ। लघु उत्तरीय प्रश्न, यानी कि जोक दिघा मेन्ता, हाँ। 10, 11, 12, 13, 13 नंबर नू एन्देर बआ लगी। पाड़ुस जोंख़ परियन एकासे पूंप ती जोक्खा नंजका रअदस, इदिन टूड़ना रई, हाँ। एरा, अक्कु 14 नंबर गही, जोंख़ परिया एकासे हीरा लेखा महरंग मनी, टूड़ा। फिर 15 नंबर, ख़द्द परिया एकासे बितरई, दौ ती टूड़ा। फिर अक्कु नाम एरोत दीर्घ उत्तरीय प्रश्न, यानी कि एन्देर लंबा प्रश्न उत्तर, हाँ। तो एरा 16 नंबर नू एन्देर बाचका रई, आलर गही ख़द्द परिया एकासे बितरई, टूड़ा। 17 नंबर नू मेन्ता एकासे रई, एन्दरा बिद्दका ती ना ख़िन्दका ती हूँ मल ख़क्खरई अरा केरका ख़ोख़ा कहियो मल किर्री, बुझाबआ। अक्कु ईद तो मंजा केरा मेन्ता, 17 गो एन कमचकन। अक्कु मेन्ता गही उत्तारा नमन टूड़ना रई, तो मेन्ता गही उत्तारा नाम एकासे टूड़ोत एरा। सोना बेड़ा कथडंडी गही पाड़ुस डॉक्टर हरि उराँवस तलदस। अज्जु मेन्ता रहचा अदी इज्जु इदी उत्तारा रई, हाँ। डॉक्टर हरि उराँवस तलदस। जोंख़ बेड़न सोना बेड़ा बाचका रई, हाँ। ख़द्द परिया बीच नू ती बितरई, एरा चेड़ा परिया सिंगरार नुम झबरार नुम बितरई। पच्चका परियन एरर जिया चींख़ी। मानिम डिंडा बेड़ा दिम सोना बेड़ा तली, हाँ। मानिम जोंख़ बेड़ा हीरा लेखा रई। फिर जोंख़ बेड़ा ना बिद्दकू ख़क्खरई ना ढिबा ती ख़ेंदतारई। झरिया ता अम्म लेखा बेड़ा हूँ भुंगी, हाँ। मलदव नलख नना ख़ने नरक दुख ख़क्खरई। एरा अक्कु 11 नंबर, हाँ। चंदो बीड़ी बीनको आदिम रओ ओहरे, चइल कालो डिंडा बेड़ा, हाँ। झरियन ता अम्म लेखा नम्है समय हूँ ओन सेकेंड सेकेंड बितरनुम काली, हाँ। एरा 13 नंबर, मानिम पाड़ुस जोंख़ परियन पूंप ती जोक्खा नंजका रअदस, पूंप जे सुभई एका नगद अन्निम जोंख़ परिया हूँ सुभई, हाँ। अक्कु एरा 14 नंबर एन्देर बआ लगी, जोंख़ परिया मानिम हीरा लेखा महरंग मनी, एन्देरना का नमन ओन्टे ओन्टे बेड़ा गही महबन अरा महरंगन दौ ती बुझुरना गही चाड़ रई। एरा 15 नंबर, ख़द्द परिया मानिम बेगर सोच फिकिर गही बितरई, मानिम ख़द्द परिया बीच नुम बितरई। हाँ, इदिन टूड़ा ओंगदर, हाँ। अक्कु एरा क्वेश्चन नंबर 16, हाँ। इदिन मेन्ता गही उतारा नीम अपन ती टूड़के, मुन्दा एन इया शॉर्ट ननर की टूड़का रअदन, मुन्दा जब एंगा गे मेन्ता ख़क्खरो तेन तनी इदी ती दिघा टूड़ोन, हाँ। एरा 16 नंबर नू निबंधात्मक टूड़ना रहचो, तो इदी ती बग्गे मनो मुन्दा एन छोटे कमचका रअदन, हाँ। तो मेन्ता एन्दरा रहचा निमन याद रई हन, और मल्ला हूँ याद तो वीडियोन किर्तअर की एरके, हाँ। एरा एन्देर मेन्ता गही एन उतारा टूड़का रअदन। एरा ख़द्द-परियामा नीम आलर गही बीच नुम बितरई बा ख़ने अकय सुखे सुखे बितरई। ख़द्द-परिया नू आलर गही जिनगी अकय सुखे अरा बेफिकिर संगे बितरई। आ बेड़ा नू आलर सुखे एन्दरा हिके, दुखे अरा एन्दरा हिके अदी गही पत्त नू एन्देर हूँ मल झखनर। एन्देर ना का ख़द्द-परिया नू आलर गे इबड़ा सोच फिकिर मल बरचकी रई। आगे ना आलर तंगआ ख़द्द-परियन बीच नुम कड़तअनर चिअनर। मा नीम एरोत होले आलर गही ख़द्द-परिया सुखे तिम बितरई, हाँ। एरा एन्ने लेखा मेन्ता गही उतारा टूड़ना रई। अक्कु नाम 17 नंबरन एरोत, हाँ। मा नीम नाम गड्डी ती घोखओत होले आलर गही गोट्टा जिनगी नू बेड़ा दिम एन्ने आलो तली जेका ना आद बिद्दका ती एकसानुम ख़क्खरई ना तो ढिबा ती किम ख़ेंद तारआ उंगी। बआ ख़ने का ईद अकय महरंग आलो तली। आलर गुसन इवंदिम ढिबा रओ मुन्दा आलर बेड़ा कहियो हूँ ख़ेंदा पोल्लोर अरा केरका ख़ोख़ा अदिन कहियो हूँ किर्तआ पोल्लनर। आंगेम बाचका रई का बेड़ाद ओंघोन चइल काली होले आद किर्रर दरा कहियो मल बरई। अरा ढिबा रहचकू हूँ ढिबा ती मल ख़ेंद तारआ उंगी। तो एरा एन्ने लेखा नमन निबंधात्मक दूगो मेन्ता कमना रहचा, अदिन ई लेखा नाम टूड़कत, तो एन घोखदन का नीम यूनिट प्लानन दौ लेकन बुझुरकर हन। और एन निमन बुझाबआ अंकन का मला अदिन नीमिम अख़ोर और एंगन तेंगके का एम बुझुरकम का मला, हाँ, चाहे एन एकसानुम गलती गुट्ठी नंजका रअदन होले अदिन हूँ तेंगके, हाँ, तो एन घोखदन का नीम बुझुरकर हन। एंग्है इवंदा बग्गे वीडियोन एरा गे अकय बग्गे निमन धइन और एंग्है वीडियो दौ लगिया होले लाइक, शेयर अरा सब्सक्राइब ननके और कमेंट नन्नन अमके मोदरा, काहे कि कमेंट ननोर तब एन हूँ सिखरोन निम्है ती और नीम हूँ एंग्है ती सिखरोर और एन हूँ निम्है ती सिखरोन, हाँ। तो एन घोखदन का निमा गे दौ लगिया हन और एंग्है वीडियोन एरा गे और ओंघोन सौंसे जियन ती ढेर बग्गे धइन। इन्ना गे इवंदिम नन्ना उल्ला एन निम्है कमेंटन एरर की एन्दरन नीम एरा बेद्दर, एन्दरन चाहदर अदिन तेंगना गही चिहुट ननोन। तो इन्ना गे इवंदिम होरमारिन दौ माख़ा।